त ये दे अब हमन राजिम पहुंच गए हन, अब घूमे बर जात हन बस ले उतर के। ये बगल में नदी है। तो क्या नाचूं मैं? अब दोस्त यार, ये सब दोस्त यार है, ये मोर आर्यन ब्रो है, जेन मोला इंस्टाग्राम में फुल फेमस करे है। कैसा लगा मेरा मजाक? अउ आगे दिखाता वीडियो। अब हमन ह राजिम लोचन भगवान के दर्शन करे बर जात हन। सामने तरफ हे राजिम लोचन मंदिर, ये देख सकथो। ये सब भक्त मन ह जेन भगवान के दर्शन करके निकलत हे, अउ ओ तरफ से भगवान के दर्शन करे बर अंदर जाथे। त चलो हमू मन चलथन, भगवान के दर्शन करथन। आसपास में अउ बहुत सारा मंदिर हे, ओहू मन ला घूमबो। सामने से कइसे दिखथे मंदिर ह, आप मन ला देखात हव। श्री राजीव लोचन मंदिर ऐसे कुछ दिखथे। अउ ए तरफ ले सब भक्तगण मन ह आथे भगवान के दर्शन करे बर, सब अंदर जात हे। तो अब हमन जात हन लक्ष्मण झूला के ऊपर, ये लोहा के। हाँ, आप मन ला पूरा नजारा देखात हूँ ऊपर से। अब हमन ह लक्ष्मण झूला के ऊपर म आ गे हन। बहुत सारा लोग लक्ष्मण झूला के मजा लेवत हे। ऊपर से नीचे कइसे दिखथे, आप मन ला देखात हव। देख सकथव नीचे के आदमी मन कइसे दिखत हे, थोड़ा छोटे-छोटे। अब हमन ह लक्ष्मण झूला के ऊपर म हन, बहुत ही खूबसूरत बने हे। अउ बाकी लोग मन भी मजा लेत हे लक्ष्मण झूला के। मोला इंस्टाग्राम में फॉलो कर लूहू, मैं इंस्टाग्राम के यूजर नेम तुम्हर स्क्रीन के सामने में दत हव और लिंक डिस्क्रिप्शन में है। अब हमन, ये दे हमर गांव के दू झन टूरा सर, ये दे। हाँ, ये दे नदी है, का नदी कहिथे एला? महानदी। क्या बोला तूने? महानदी नहीं बे, त्रिवेणी नदी बोलथे का दे। जेन तीन संगम मिले हुए हैं। ये। आ दे, खान। आ दे। रुक, रुक। और खान जी। ये दे हमर गांव के सब टूरा मन है, हमरे संग आए, हमी मन ला साले ल भुला गे। ये दे, सबसे बड़े हीरो है। हो, ये दे। अब हमन ह लक्ष्मण झूला के मेन पॉइंट म आ गे हन, अउ देख सकथव सब दारू पी हे तइसे कस रेंगथे, सब ढेलवा के मजा लेथे फुल। बहुत ही मजा आथे लक्ष्मण झूला में, और देखो बाकी लोग मन भी कइसन मजा लेथे। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। तो आज की वीडियो बस इतना ही तक। अगर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दहा, चैनल ला सब्सक्राइब कर दहा और अपन दोस्त मन के साथ म वीडियो ला शेयर भी कर दहा। तो अउ मिलबो जल्द ही ऐसी एकाक ठा वीडियो म।